रिहाई के बाद एबीपी गंगा पर आजम खां का सबसे बड़ा इंटरव्यू। एबीपी गंगा पर आजम खां एक्सक्लूसिव, जहां आजम खां ने रिहाई के बाद सबसे पहले एबीपी गंगा से एक्सक्लूसिव बातचीत की है। रिहाई के बाद एबीपी गंगा पर आजम खां बोले हैं सबसे दमदार, सबसे बड़ा इंटरव्यू आजम खां का रिहाई के बाद एबीपी गंगा पर आजम खां एक्सक्लूसिव। समाजवादी पार्टी के फाउंडर मेंबर, पूर्व सांसद, पूर्व मंत्री और मौजूदा रामपुर विधानसभा सीट के विधायक मोहम्मद आजम खान लगभग 27 महीनों के बाद सीतापुर जेल से घर पहुंचे हैं। मोहम्मद आजम खान साहब आने के बाद पहली बार हमारे साथ बात करने के लिए तैयार हैं, उनसे बात करते हैं। सर, 27 महीने के लंबे अरसे के बाद आप घर आए हैं। परिवार को कई ईदें आपके बगैर मनानी पड़ी। इस बार भी ये लग रहा था कि आप ईद पर घर होंगे, लेकिन ऐसा नहीं हो सका। कैसा रहा ये 27 महीनों का जो वक्त था आपके लिए? बहुत सख्त वक्त था। परिवार ने भी मेरे साथ जेल में ईदें मनाई, मेरी बीवी ने, मेरे बेटे ने, मैंने। तो ईद तो दो तरह की होती है। एक तो कोई खुशी का हादसा, और दूसरे रमज़ान के बाद जिन्होंने रोज़े रखे हों उनकी ईद। पिछले साल 15 रोज़ के होते होते कोरोना हो गया था, तो ये मालूम ही नहीं रहा कि बाकी रोज़े कब गुजर गए, ईद कब गुजर गई। उनके 2 महीने तो बेहोशी रहा, ये ईद भी गुजर गई। इमरजेंसी में जब बंद रहा तब भी कई ईदें जेल की नज़र हुई। तो कुछ वक्त था, गुजर गया। ये कैसी रात थी? गमों की रात थी? अब आपको लगता है कि सुबह हो गई है, सूरज निकल आया है? बिल्कुल नहीं, सिर्फ इतना फ़र्क हुआ है कि वहाँ बंदिश थी, यहाँ बंदिश से दीवारों से बाहर हूँ। माहौल खौफ का वहाँ भी था, और पूरे मुल्क में ही और सूबे में भी माहौल तो बहुत अच्छा नहीं है, बहुत पुरुम्मीद नहीं है। बेरोज़गारी और महंगाई तो अलग चीज़ है, लेकिन एक दहशत का, खौफ का, डर का, सेंस ऑफ इनसिक्योरिटी का, कब क्या हो जाए, एक दूसरे से घृणा का, नफरत का, अलगाव का, दूरी का, ये तेरा है, ये मेरा है, ये उसका था तो अब क्यों है, और अब है तो तब क्यों नहीं था। घबराहट हो रही है। न जाने हमारी आने वाली नस्लों का और मौजूदा नस्लों का कैसा मुस्तकबिल होने वाला है। आजम खान साहब, आपने इमरजेंसी का दौर भी देखा इस मुल्क में। आप जेल गए इमरजेंसी के दौरान। उस वक्त के जो हालात थे और आज के जो हालात हैं, क्या अगर दोनों को हम तोलें, नापें, तो कौन सा ज़्यादा ख़तरनाक हालात है? वो एक शख्सियत की अना की इमरजेंसी थी। मिसेस इंदिरा गांधी इलेक्शन हार गई थी, और क्योंकि अदालत ने उनके खिलाफ फैसला दिया था, और उस इमरजेंसी में हम लोग बनारस जेल में थे। बड़ी बड़ी बैरिक्स थी, पढ़े लिखे अच्छे लोग थे, बहुत आज़ादी से रहते थे, खेलते थे, कूदते थे, डिस्कशंस होते थे, अच्छा खा भी लेते थे। लेकिन ये कैद तो थोड़ी मुख्तलिफ थी, और ये घुटन उससे कहीं ज़्यादा है। मुल्क इमरजेंसी के दौर से भी ज़्यादा ख़तरनाक हालात से गुजर रहा है, आप ये कहना चाहते हैं? 1947 के बंटवारे से भी ज़्यादा ख़तरनाक दौर से गुजर रहा है। ज्ञान वापी मस्जिद का मुद्दा चल रहा है, जो मस्जिद का वज़ू खाना था, उसमें जो मुस्लिम पक्ष का कहना है फाउंटेन का जो बेस है
لیکن ہندو پکش کا دعویٰ ہے کہ وہ شیولنگ ہے اور وہ مل گیا ہے. کیا کہنا چاہیں گے؟ دیکھیے میری رائے یہ ہے کہ آپ کے لیے بھی اور ہمارے لیے بھی یہ سوال قبل از وقت ہے. ہم تھوڑا سا پیچھے لوٹ جائیں بابری مسجد کی طرف. بابری مسجد 22/23 دسمبر 1949 کی رات کی جو اگلی صبح ہوئی تھی تو ایس ڈی ایم مہودے نے ایک ایگزیکیوٹیو آرڈر پاس کیا تھا. مسجد خرق ہو گئی تھی اور 500 میٹر کے ایریے میں مسلمانوں کے داخلے پر پابندی عائد ہو گئی تھی. اس کے بعد تقریباً 4 دہائیاں گزریں جوڈیشل پروسیس میں، چھوٹی عدالت سے لے کر سپریم کورٹ تک کے فیصلے میں. لیکن اس میں چھوٹی عدالت سے سپریم کورٹ تک صرف 4-6 دن کا فاصلہ رہا ہے. تو دونوں کے پروسیجر میں زمین آسمان کا فرق ہے، کیونکہ چھوٹی عدالت سے لے کر آخری عدالت تک مقدمہ زیر بحث اور زیر سماعت ہے. لہٰذا ہمیں اور ان تمام لوگوں کو جو قانون میں یقین رکھتے ہوں انہیں فیصلے کا انتظار کرنا چاہیے. آزاد ہندوستان کی سیاست میں اعظم خان مسلم قیادت میں آج کے جو حالات ہیں، جو آپ کے چاہنے والے ہیں، کیونکہ 27 مہینوں کے بعد آپ باہر آئے ہیں، چاہیں گے ان حالات میں کیا رائے آپ کی بنتی ہے؟ کیونکہ آپ نے ایک لمبا عرصہ دیکھا ہے اور لمبا راجنیتک جیون ہے آپ کا، ودھان سبھا سے لے کر کے پارلیمنٹ تک کا. ان حالات میں آپ اپنے سمرتھکوں کو، اپنے چاہنے والوں کو کیا پیغام دینا چاہیں گے؟ یہ بھی قبل از وقت ہوگا. یہ بھی قبل از وقت ہوگا اس لیے کہ نہ کوئی چناؤ سامنے ہے، نہ کوئی ملک کے سامنے علاوہ اس ڈسپیوٹ کے کوئی دوسرا چیلنج سامنے ہے. ہاں البتہ میرا خیال یہ ضرور ہے کہ مسلمانوں کا جو رائٹ آف ووٹ ہے وہ ان کے مستقبل کے راستے میں بہت بڑا روڑا ہے. کیونکہ سیاسی جماعتیں یہ سمجھتی ہیں کہ مسلمان جدھر اپنے ووٹ کا وزن ڈال دیتے ہیں ادھر سرکاریں بن جاتی ہیں یا بگڑ جاتی ہیں. تو اس پر بحث ہونی چاہیے، بات ہونی چاہیے، اور اس پر جو بھی پولیٹیکل تھنکرس ہوں، خاص طور سے ہمارے علماء صاحبان یا مسلم اسکالرس ہیں، ریٹائرڈ آفیسرس ہیں، ندوہ ہے، دیوبند ہے، بریلی مرکز ہے، بریلی شریف کا مبارک پور ہے، اور جو دیگر مراکز ہیں، بہار شریف ہے، اس پر بات ہونی چاہیے. سب کو بیٹھ کر اس پر رائے بنانی چاہیے کہ رائٹ آف ووٹ سے رائٹ آف لبرٹی، رائٹ آف ایکویلٹی، رائٹ آف ریلیجن، رائٹ آف ایجوکیشن، اگر یہ چند اختیارات ہمیں مل جائیں تو ہمیں ایک بار اس پر سوچنا چاہیے. آپ کو لگتا ہے کہ ہر چناؤ میں جس طرح سے دھرویکرن ہوتا ہے اور یہ ایک پولیٹیکل پارٹی کو روکنے کی بات جو ہے، کہاں دھرویکرن ہوگا؟ جب ہم ریس میں ہی نہیں ہوں گے تو دھرویکرن کہاں ہوگا؟ یہ ریس ہی تو ہماری بربادی کا سبب بن گئی ہے. مسلمانوں کو کسی ایک خاص پارٹی کو روکنے کی ریس میں شامل نہیں ہونا چاہیے. نہیں، ہمیں اپنی بات وہاں تک پہنچانی تو چاہیے جن لوگوں کو سننا پڑے گا. کیا آپ اب باہر آ گئے ہیں، اس کی کوشش کریں گے کہ جو انسٹیٹیوٹ آپ نے بتائے، اسلامی مرکز جو آپ نے بتایا، جو پلرز ہیں ہندوستان میں مسلمانوں کے، ان سے بات کریں گے؟ آپ میٹنگ کی کوشش کریں گے کہ ایک رائے بنے؟ آپ صاحبان کے واسطے سے میں نے یہ میسج ان تک دے دیا ہے. ذاتی طور پر کیونکہ میں بہت لمبی تنہائی کی اور بیماری کی قید کاٹ کر باہر آیا ہوں، اور صحت کے اعتبار سے ابھی بہت دوڑنے بھاگنے کی پوزیشن میں نہیں ہوں. لیکن ہاں، میں سب سے رابطہ کروں گا اور ان سے رائے کروں گا کہ اس پر ان کی کیا سوچ بنتی ہے.
وہ کیا سوچتے ہیں. आजम खान साहब, जौहर यूनिवर्सिटी और आपका राजनीतिक कैरियर, क्या लगता है आपको कि ये जो इस बार आप पर इतने बहुत से मुकदमे हुए, इतनी लंबी आपको कुर्बानी देनी पड़ी, क्या वजह है? आपको क्या लगता है? क्योंकि दुनिया तो कुछ कहती है, कोई कुछ कहता है, कोई कुछ कहता है, लेकिन आपको क्या लगता है कि क्या वजह रही, कौन सी ऐसी वजह रही जिसकी वजह से ये हालात हुए? दुनिया कुछ भी नहीं कहती है, दुनिया तो जानती भी नहीं. 20 दिन के अंदर मैं पहले नंबर का माफिया हो गया. पहले नंबर पर मेरा नाम था, दूसरे नंबर पर मुख्तार अंसारी का नाम था, तीसरे नंबर पर अतीक अहमद का नाम था. 20 दिन में. तो इस माफिया से आप क्या उम्मीद करते हैं? आपको लगता है कि जिस तरह से सर सैयद अहमद ख़ान को लोगों के मुकाबले आए लोगों ने जिस तरह से उनके साथ गलत व्यवहार किया था, आपने भी क्योंकि एक एजुकेशनल इंस्टीट्यूट यूनिवर्सिटी खड़ी की है, इसी वजह से इस समाज ने आपके साथ इस तरह से किया. लेकिन उनके साथ लोगों ने भी किया, कुछ उलमा ने भी किया, लेकिन उन्हें सर का खिताब मिला था अंग्रेज़ हुकूमत से. खान बहादुर का लक़ब मिला था. वो हुकूमत से बहुत करीब थे, हुकूमत इंग्लिशिया से. और उन्होंने जो कॉलेज बनाया था उसका नाम था मोहम्मडन एंग्लो ओरिएंटल कॉलेज. मोहम्मद नहीं, मोहम्मडन एंग्लो ओरिएंटल कॉलेज. और मेरे मामले में हुकूमत भी फरीक रही और मेरे अपनों ने भी माशाल्लाह इसमें 98-99% मुकदमात तो उन लोगों के हैं और उन लोगों के थे जिन्होंने यूनिवर्सिटी के हाथ चेक और ड्राफ्ट के ज़रिए ज़मीनें बेची थी. फिर मुकदमे किए थे कि हमें कोई पैसा नहीं मिला. वो सब लोग मुकदमे हार गए. जो 2000 रुपये बीघा ज़मीन थी वो हमने 40,000 में उस वक्त ख़रीदी थी. ट्रस्ट ने, हमने नहीं. मैं किस काबिल हूँ, चंदे का पैसा था. उस पैसे से उन्होंने चौगनी ज़मीनें ख़रीदी और माशाल्लाह 2 हज किए. और वही माथों पर बड़े बड़े निशान और चेहरे पर नूर. अदालत में जाकर ये कहते थे कि आज़म खान ने हमसे ज़बरदस्ती छीन ली. वो सब लोग मुकदमे हार गए और उम्मीद करते थे मैं उनके ख़िलाफ़ चाराजोई करूँगा. मैंने तो कोई चाराजोई नहीं की. अभी भी ऐसा ही हुआ. 27 साहिबान, 3.25 बीघा ज़मीन जो मालूम नहीं यूनिवर्सिटी में कहाँ है. उनसे कहा जाता था कि भाई बग़ैर पहचान के पैसा ले लीजिए, तो उन्होंने कहा कि कलेक्टर साहब का हुक्म है कि अगर तुमने रजिस्ट्री करी तो आज़म खान से भी ज़्यादा बुरा अंजाम होगा तुम्हारा. लिहाजा वो गरीब आदमी जो रोज़ की रोटी कमाता है, रोज़ी कमाता है, बच्चों को खिलाता है, उसकी कहाँ हिम्मत थी. लेकिन जब मैं जेल में रहा तो मैंने सुना है उन लोगों ने ज़मीनें बेच ली हैं अपनी. कहाँ थी मुझे मालूम भी नहीं. हामी लोगों के साथ साथ क्या आपको लगता है जिस तंजीम में आप हैं उस पार्टी ने वो मजबूती के साथ आपका साथ नहीं दिया जो देना चाहिए था, जिस तरह की शिकायतें आपके करीबी लोग कर रहे हैं? अब मैं क्योंकि जेल में था लिहाजा मैं इतना ज़्यादा एहसास कर नहीं पाया हूँ. वहाँ कोई राब्ता नहीं था, किसी से मुलाकात नहीं होती थी. 1.5 साल तो कोरोना की पाबंदियों में गुजारा. फिर 5 महीने में मैदानता में दाखिल रहा. तो मैं ज़िंदगी से कम मौत से ज़्यादा करीब था. आपकी तस्वीरें देखी थी, लोगों ने बहुत दुआएं की, आपके करीबी लोगों ने, सभी लोगों ने आपके लिए दुआएं की. ये बताइए कि जो जब आपका इलाज हुआ तो अखिलेश यादव जी हों, शिवपाल यादव जी हों, या जो परिवार है समाजवादी पार्टी का, उनका सहयोग कितना मिला? वो जिसका जितना सहयोग रहा उसका शुक्रिया, जिनका नहीं रहा उनका भी शुक्रिया. और मैं ख़ुद इस पोजीशन में था ही नहीं कि मैं किसी के सहयोग को किसी तराजू में तोल पाता. लेकिन आज छोटे बड़े अपने पराए सब ने बहरहाल मेरे लिए दुआ की. अखिलेश यादव जी ने कहा था कि जब आप आ जाएंगे तो वो आपसे मिलने आएंगे, तो क्या फ़ोन पे उन्होंने रब्ता करने की कोशिश की या आने के लिए कोई टाइम सेट हुआ है या आने की उम्मीद है उनके? आप क्या
कोई बात हुई? आप कब कहा? ये आपकी इत्तला में ज़्यादा होगा, मेरी इत्तला में तो नहीं। मीडिया ने उनसे पूछा था जब आप जेल में थे कि सब लोग जा रहे हैं, आप क्यों नहीं जा रहे? उन्होंने कहा कि आज़म साहब जब आ जाएंगे तो मैं उनसे मिलने ज़रूर जाऊंगा। अगर वो आते हैं तो आप लोग इस्तकबाल करेंगे? मेहमान तो मेहमान होता है। आपको लगता है कि मुलायम सिंह यादव के बाद समाजवादी पार्टी को वो मजबूत हाथ नहीं मिले जो आज़म खान और मुलायम सिंह यादव के वक्त में पार्टी के अंदर होता कि हम तो बहुत कम हैसियत आदमी थे, उस वक्त भी पार्टी से निकाले गए थे। उस वक्त भी पार्टी से निकाले गए थे और हमारे सामने कोई ऑप्शन नहीं था, क्योंकि वो अच्छे लोग, बहुत अच्छे थे। मुलायम सिंह जी अच्छे थे और हमारे सामने एक मकसद था ज़िंदगी का, और वो उन लोगों के लिए था जो बहुत डाउन ट्रॉडन क्लास है, कमज़ोर दबे हुए लोग। उनके हाथ में कलम देना चाहते थे और उस कलम को हासिल करने के लिए हम अपने बड़ों के जूते सीधे करते थे। हमें करना भी चाहिए था। आप अपनी मेहनत में अपने मकसद में कामयाब रहे। यूनिवर्सिटी आपके सामने है, खड़ी हुई है, यूनिवर्सिटी तो है। ये बताइए कि अब दो बड़े मकसद हैं आपके सामने। एक राजनीतिक कैरियर आपका लंबा है और एक ये तालीमी कैरियर जो आपका ड्रीम प्रोजेक्ट है और आप कामयाब भी हुए। किस पर ज़्यादा वक्त देंगे आप? किस तरफ आपकी तवज्जो ज़्यादा रहेगी, सियासत पर या तालीम पर? जो तरीक़ा रहा था, मैंने एक वक्त में वजारत भी चलाई, तालीमी मिशन भी चलाया, उत्तर प्रदेश के मसाइल भी जो मेरे अपने विभागों के थे उनको हल किया। मैं बहुत कम सलाहियत आदमी नहीं हूँ, गरीब हूँ, गली में रहता हूँ, छोटा सा घर है, ईडी की जांच चल रही है और मुझसे ये पूछा गया है कि विदेशों में मेरे कितने होटल हैं, कितनी कोठियाँ हैं, कितने मुल्कों में मेरी बैंक बैलेंसेस हैं। ये मुझसे जेल में कोरोना के भयानक बीमारी के दौरान, जबकि मुझसे बैठा भी नहीं जाता था, तब 8-8 घंटे तक मेरा इंटरोगेशन होता था। तो उस वक्त मैंने कहा था कि जहाँ भी दुनिया में कहीं कुछ है तो वो आप ले लीजिए। मेरे तो 2 अकाउंट हैं, एक पार्लियामेंट की सैलरी का अकाउंट है और एक यूपी विधानसभा की सैलरी का अकाउंट है। उसके अलावा तो कोई है नहीं। लेकिन आपके इन सवालात से मुझे तकलीफ़ कम और शर्म ज़्यादा आ रही है कि मैं कहाँ पैदा हो गया। बहुजन समाज पार्टी की नेता ने आपके साथ हमदर्दी जताई है, ट्वीट किया है, क्या कहना चाहेंगे? शुक्रिया अदा करना चाहेंगे उनका? मैं तो सभी का शुक्रिया अदा करना चाहूँगा और बराबर शुक्रिया अदा कर रहा हूँ, बगैर न कोई जमाती फ़र्क, न कोई सियासी, न कोई विचार के फ़र्क से। जिसने भी मेरे साथ हमदर्दी की है, मैं अल्लाह से उसकी बेहतरी की दुआ करता हूँ। MIM के नेता हैं असदुद्दीन ओवैसी, उन्होंने आपके लिए दुआ की, मिलने के लिए उन्होंने लेटर वगैरह भी सुना है, जेल भिजवाया था, क्या कहना चाहेंगे? मैं अब जेल से तो निकल आया हूँ, लेकिन लेटर अभी तक नहीं मिला है मुझे। आपको मिला हो तो कह नहीं सकता। ये जो चर्चाएं चल रही हैं कि जयंत चौधरी जी भी आए थे, चंद्रशेखर की पार्टी के लोग भी आए और आचार्य प्रमोद कृष्णम जी भी आए, आपसे मिलने भी गए, शिवपाल यादव जी भी आए, तमाम नेता जो आ रहे थे, इससे एक चर्चाएं गर्म हो रही हैं कि आप कुछ शायद नया रास्ता चुन सकते हैं, कुछ नया फ़ैसला ले सकते हैं, क्योंकि आपको कुछ तकलीफ़ है, कंफर्टेबल नहीं है। तकलीफ़ तो बहुत है मुझे, तकलीफ़ तो बहुत है, लेकिन अब वो तकलीफ़ कौन सी है उसके बारे में आपकी क्या सोच है वो मैं नहीं जानता। मेरी क्या तकलीफ़ है और मैं क्या महसूस करता हूँ, आप उसको महसूस नहीं कर पा रहे हैं। मेरी एक तकलीफ़ नहीं है, मेरी बहुत सी तकलीफ़ें हैं और मेरी सबसे बड़ी तकलीफ़ मेरे मिशन की है। और मैं चाहता हूँ यूनिवर्सिटी बचे और अगर न बचे तो इसके खंडरात ज़रूर रहने चाहिए, ताकि जिस तरह लोग
دوسرے ملکوں میں جا کر ٹوٹی ہوئی عمارتوں کے کھنڈر دیکھتے ہیں اور اس کی تاریخ یاد کرتے ہیں، اسی طرح آنے والی نسلیں محمد علی جوہر یونیورسٹی کی ان کھنڈرات کو دیکھیں، اور جو ہمارے اور ہمارے پریوار کے ساتھ، ہمارے بیوی بچوں کے ساتھ، ہماری مری ہوئی ماں کے ساتھ، ہماری بہنوں کے ساتھ، اس شہر کے بزرگوں کے ساتھ، بیٹیوں کے ساتھ، بہنوں کے ساتھ، بچوں کے ساتھ، یہاں تک کہ ان کے قتل بھی اور بے شمار مقدمات اور ان کی لوٹ، صدیوں یہ قصے سنائے جائیں اور کہانیوں کی طرح سنائے جائیں، اور سنانے والا بھی روئے اور سننے والا بھی روئے۔ ملک کی سب سے بڑی عدالت نے آپ کے معاملے میں انصاف دیا، آپ کو ضمانت دی، آپ کو امید ہے کہ آنے والے دنوں میں جو معاملے ہیں وہ طے ہوں گے، آپ کو انصاف ملے گا؟ اتفاق یہ ہے کہ یونیورسٹی سے متعلق معاملات میں اور ہمارے مقدمات کے معاملات میں جو کامیابی ملی ہے وہ اس لیے نہیں ملی کہ کوئی بڑی شخصیت ایسی تھی جس کی وجہ بنی ہو، بلکہ ناانصافی اس حد تک ہوئی کہ خود انصاف کی کرسیوں پر بیٹھے ہوئے ججز صاحبان جیسے وکیل بن گئے، اور سپریم کورٹ کے جج صاحبان نے یہاں تک کہا کہ 1-2 مقدمے تو سمجھے جا سکتے ہیں، لیکن 90 مقدمے ایک شخص پر ہوں، نہیں، یقین نہیں آتا۔ اور یہ جو فیصلہ آخری ہوا ہے یہ آزاد ہندوستان کا پہلا فیصلہ ہے۔ پہلی بار کانسٹیٹیوشن کی اس دھارا کو اس لیے استعمال کیا گیا کہ عدالت مطمئن تھی کہ اس شخص کے ساتھ بہت ناانصافی ہو رہی ہے۔ یہ پہلا فیصلہ ہے۔ چناؤ کے دوران اتر پردیش کے مکھیہ منتری یوگی آدتیہ ناتھ نے کہا تھا کہ اکھلیش یادو ہی نہیں چاہتے کہ اعظم خان باہر آئیں، کیا لگتا ہے اس بیان کے پیچھے آپ کو، کیا سچائی ہے؟ جن صاحبان کے نام لے رہے ہیں آپ، میری ان سے ملاقات نہیں ہوئی ہے ابھی، تو میں ان سے پوچھتا۔ پہلے تو ہوئی تھی، تصویریں بھی دیکھی تھی ہم نے جب شروع میں ویدھان سبھا میں آئے تھے۔ کہاں ملاقات ہوئی ہے؟ اس ملاقات کے بعد تو پھر ہم بیہائنڈ دا بارس ہو گئے تھے، اور یہی سپریم کورٹ نے کہا بھی کہ بھئی اگر یہ طریقہ رہا کہ سنوائی ہمارے یہاں ہو رہی ہے، ضمانت دی جا رہی ہے یا نہیں دی جا رہی ہے، ججز صاحبان تو دن گنے ہوئے بیٹھے تھے کہ کتنے دن سے میرا فیصلہ ریزرو ہے، کتنے مہینوں سے نہیں، کتنے دن، 173 ڈیز۔ تلخ ٹپڑی کی تھی سپریم کورٹ نے، اور اس کے بعد پھر ایک مقدمہ میں آپ کا نام جوڑ دیا گیا، اور اس کے بعد اب سپریم کورٹ نے آپ کو ضمانت دی۔ اور آئیو صاحب نے جیل میں آ کر مجھ سے یہ کہا کہ باہر آپ نکلیں گے تو میری بہت آپ کو ہمدردانہ رائے ہے، آپ نے بہت کام کیے ہیں، آپ نے بہت خوبصورت شہر بنایا ہے، بہت اچھی یونیورسٹی اسکول بنائے ہیں، آپ جب باہر آئیں تو میری رائے ہے بھومیگت رہیے گا، آپ پر اتنے مقدمے ہیں کہ آپ کا انکاؤنٹر ہو سکتا ہے۔ تو میں تو جیل کے اندر بھی یہ دھمکی، جیل کے اندر کون آئیو تھے؟ جو آئیو ہوں گے ان کا نام آپ کو عدالت سے مل جائے گا۔ آخری سوال میں پوچھنا چاہتا ہوں، آپ کی سب سے عزیز دوست ہیں ملائم سنگھ یادو، آپ آ گئے، کیا ان کی کوئی آپ کے نیتا ہیں، آپ کے ساتھی ہیں؟ ایک پارٹی ہوا کرتی ہے سماجوادی پارٹی، کبھی ہم اس کے معمولی سے ورکر ہوا کرتے تھے، آج بھی وہی معمولی ورکر ہیں۔ انہوں نے فون کر کے خیریت وغیرہ لی کہ نہیں ابھی؟ ہو سکتا ہے میرا نمبر نہ ہو ان کے پاس، وقت نہ ملا ہو، تو اس میں تو مجھے کوئی شکایت نہیں ہونا چاہیے۔ ظاہر ہے اتنے مصروف اور اتنے بڑے مرتبے پر جو ہوں، اگر انہیں وقت نہیں ملا تو اس میں مجھے شکایت نہیں ہونا چاہیے۔
ہم سے بات کرنے کے لیے بہت بہت شکریہ۔ بےقراری بے سبب نہیں غالب، کچھ تو بات ہے جس کی پردے داری ہے۔ ابھی محمد اعظم خان صاحب سبھی پتے نہیں کھولنا چاہتے، لیکن جو وقت انہوں نے گزارا ہے، چاہے اپنے ہوں یا پرائے، تلخ وقت گزارا ہے اور ان کو بہت تکلیف ہے جس کا وہ اظہار کر رہے ہیں۔